कल असां ज़बर ज़ेर ऐं पेश पढ़ी चुका आहियूं। अॼु असीं वाव ते कमु कंदासीं, उन खां बाद में ये ते, उन खां बाद में जज़म ऐं बाद में वरी आख़िर में शद, पोइ वरी मैसेज लिखंदासीं। त अॼु मूं वाव लिखियो आहे। वाव जे आॾो ज़बर हुजे ऐं वाव खे जज़म हुजे त छा थींदो? वाव जे आॾो पेश हुजे ऐं वाव खे जज़म हुजे त छा थींदो? ऐं वाव जे आॾो जॾहिं कुझु बि ज़ेर ज़बर या पेश न अचे, ज़ेर त ईंदी ई न आहे, बहरहाल ज़बर या पेश न अचे त पोइ उते असां वाव खे कीअं इस्तेमालु कंदासीं। अचो त अॼु इन ते कमु कयूं। त हींअर मूं वाव जे बारे में काफ़ी नाला लिखिया आहिनि। शौक़, सौट, दौर, तौक़ीर, तौहीद। ही अखर मूं पहिरियां बि सेखारिया, पर हाणे हिन वाव जे करे इहे अचनि था सभु, त हिते मूंखे सवलाई थींदी तव्हांखे एक्सप्लेन करण में। हाणे वाव खे जेकॾहिं ज़बर अचे थी, मिसाल ही वाव खे ज़बर थी अचे त असां छा ॾींदासीं इंग्लिश में? WA। वाव खे ज़ेर ईंदी त WI। ठीकु आहे। अहिड़े तरीक़े सां जेकॾहिं वाव खे पेश ईंदो त असां छा ॾींदासीं इंग्लिश में? W ऐं U। ठीकु आहे। त अहिड़े तरीक़े सां हाणे असांखे जॾहिं ख़बर पए वाव जज़म वारो हुजे, यानी उन जे मथां जज़म हुजे, उहो आॾो वारे अखर जे मातहत कमु करे, यानी ज़बर हुजे त ज़बर जे, ज़ेर हुजे त ज़ेर, या पेश हुजे त पेश सां मिली करे ऐं उहो पढ़िजे। हमेशह वाव ज़ेर सां त न ईंदो आहे, पर ज़बर ऐं जेको आहे वाव जेकॾहिं पेश सां अचे, ज़बर ऐं पेश सां, त उहो कीअं थींदो? ऐं जेकॾहिं पेश बि न हुजे, ज़बर बि न हुजे, सिर्फ़ु वाव आॾो वारे अखर सां मिली करे पढ़िजे, त उहो कीअं थींदो? सो हाणे अचो त हिननि खे पढ़ूं। ऐं हिकिड़ी शइ तव्हां यादि रखिजो त ही वाव जेको असां हींअर पढ़ूं था, उहो वाव आहे जेको विच में ईंदो आहे अखरनि जे, न शुरू में आहे न आख़िर में आहे। शुरू वारो मूं तव्हांखे ॿुधायो, ज़बर ईंदी वाव खे त WA ईंदो, ज़ेर ईंदो त WI ईंदी। ठीकु आहे। जेकॾहिं हाणे असांखे विच में वाव ईंदो त उहो आॾो ज़बर ईंदी त छा थींदो? ऐं जेकॾहिं वाव विच में हुजे, आॾो पेश हुजे त छा थींदो? ऐं वाव जेकॾहिं विच में हुजे ऐं उन जे आॾो को बि अखर हुजे, पर उहो ज़ेर ज़बर पेश न खणे, त पोइ कीअं पढ़बो? हाणे अचो त वाव जे आॾो ज़बर अचे त कीअं पढ़बो उहो था सिखूं। शीन जे करे असां लिखंदा आहियूं इंग्लिश में SH। वाव जे आॾो ज़बर ईंदी त असांखे इंग्लिश में ॾियणो आहे AU। यादि रखी छॾियो, असांखे छा ॾियणो आहे? AU। वाव जे आॾो ज़बर अचे त शऊ, शीन वाव ज़बर शऊ, काफ कलम आहे शौक़, वरी काफ कलम हुरूफ़ कलकलाम जो बि आहे, जंहिंजे करे EU बि ॾींदा आहिनि, पर ही न ॾियो, तव्हांजी मर्ज़ी आहे। सौट SAUT सौट। दौर DAUR। हाणे इहो यादि रखिजो त वाव जे आॾो ज़बर अचे त AU असांखे, सॉरी, AU वारो फार्मूलो अपनाइणो आहे। तौक़ीर आहे TAU, काफ कलम जे करे Q। ये जे आॾो ज़ेर ईंदी आहे त असां DE यूज़ कंदा आहियूं, रे जे करे R कंदासीं। तौक़ीर जे करे T लॻाइणी पवंदी। वाव जे आॾो ज़बर आहे AU यूज़ कंदासीं, ऐं हे जे करे H इस्तेमालु कंदासीं। ये जे आॾो ज़ेर आहे त DE यूज़ कंदासीं। दाल जे करे D ॾींदासीं। तौहीद, तौफ़ीक़ आहे। कॾहिं कॾहिं माण्हू हीअं बि लिखंदा आहिनि TOF, पर हिन जे बनस्बत उहो सही न आहे। ठीकु आहे साईं। ही जेको फार्मूलो पाण पढ़ूं पिया, इन जे हिसाब सां उहो सही न आहे। सही ही मुंहिंजे नज़र में बहितर ही बीहंदो, TAU, फे जे करे F, ऐं ये जे आॾो ज़ेर आहे त असांखे DE यूज़ करणो पवंदो, काफ कलम जे करे Q। ठीकु आहे। औलाद ज़बर आहे, उन जे करे वाव जे आॾो ज़बर आहे, इन जे करे AU। औ लाम जे करे L, ज़बर जे करे A, अलिफ इन में अची वियो, दाल जे करे D। औलाद। तौसीफ़ आहे, साॻो उहो ई फार्मूलो TAUSEEF, तौसीफ़। शौकत आहे SHAU, काफ जे करे K, ज़बर जे करे A, ते तारे जे करे T, शौकत। तव्हांखे का दुश्वारी थिए उन जे लाइ माज़रत, छो त अखर किथे किथे सिधा नथा बीह सघनि। हाणे अचो त वाव जे आॾो जॾहिं पेश अचे ऐं वाव विच में हुजे, वाव विच में हुजे, आॾो पेश अचे, त पोइ कीअं पढ़ंदासीं? नून जे करे असां इंग्लिश में N यूज़ कंदासीं। वाव जे आॾो पेश ईंदो त उते असांखे इंग्लिश में DO यूज़ करणो आहे। इहो यादि रखी छॾिजो, DO यूज़ करणो आहे। DO विच में। अक्सर करे माण्हू यू बि इस्तेमालु कंदा आहिनि, पर बहितर जेको तरीक़ो आहे उहो DO आहे विच वारे जे लाइ। यू हमेशह लास्ट में यूज़ थींदो आहे, उहो बाद में पढ़ूं था। जॾहिं बि वाव विच में अचे, आॾो पेश अचे, त उते तव्हां DO यूज़ कयो, नूर। ही फार्मूलो सही आहे। कॾहिं कॾहिं
माण्हू हीअं बि यूज़ कंदा आहिनि NUR, जेको मूंखे सही न लॻंदो आहे, ठीकु आहे, NRR नूर, हूर, सॉरी, ही H लॻाईंदासीं हे जे करे, वाव जे आॾो पेश आहे त डबल O, रे जे करे R, ठीकु आहे। नून, N नून जे करे इस्तेमालु कंदासीं, ऐं वाव जे आॾो पेश आहे त डबल O, नून जे करे वरी N, नून। थूम TH थेले जे करे, वाव जे आॾो पेश त डबल O, मीम जे करे M, थूम। कूड़ा, काफ जे करे के यूज़ कंदासीं, वाव जे आॾो पेश आहे त डबल O यूज़ कंदासीं, रे जे करे, रे माड़ी जे करे R ॾींदासीं, कूड़। सूरा SOOR, सूर। भूतवा, भित जे करे BH यूज़ कंदासीं, डबल O ॾींदासीं, वाव जे आॾो पेश आहे उन जे करे, ऐं ते तारे जे करे T ॾींदासीं, भूत। थूम TH यूज़ कंदासीं, थेले जे करे, वाव जे आॾो पेश डबल O, हे जे करे H यूज़ कंदासीं। झूर आहे, कुराड़ो झूर माण्हू, उन जे करे जे झिरकी जे करे असां JH यूज़ कंदासीं, वाव जे आॾो पेश आहे त इन जे करे डबल O यूज़ कंदासीं, रे जे करे R यूज़ कंदासीं, झूर। दूर आहे, दाल जे करे D यूज़ कंदासीं, वाव जे आॾो पेश आहे इन जे करे डबल O, रे जे करे R, दूर। त ही हुयो जॾहिं वाव जे आॾो पेश अचे त उन जी जाइ ते असांखे डबल O यूज़ करणो पवंदो, बजाए जे यू बि माण्हू इस्तेमालु कंदा आहिनि, तव्हां ॾिसंदो काफ़ी हंधनि ते, पर बहितर तरीक़ो फार्मूलो ही आहे डबल O वारो, ठीकु आहे। जेकॾहिं कोई यूज़ करे थो हुनजी पंहिंजी मर्ज़ी आहे। अचो हाणे ही अलिफ वाव ओ, जीअं असां पढ़ंदा आहियूं न, अलिफ वाव ओ, बे वाव बो, लाम वाव लो, मिसालो भो, लो, को, तो, अहिड़े तरीक़े सां को बि अखर अचे जंहिंमें वाव पंहिंजे आॾो को बि ज़बर ज़ेर पेश का शइ न खणे, का बि अलामत न खणे, जीअं हे रेवा रो, हाणे हिनखे ज़बर ॾिबी थींदो रऊ, जेकॾहिं हिनखे पेश ॾींदव थींदो रू। असांखे इहे ॿई शयूं यूज़ न आहिनि करणियूं वाव जे आॾो, छो त वाव जज़म वारो आहे। हाणे हिन जे आॾो न ज़ेर आहे, न ज़बर आहे, न पेश आहे, इहो आहे सिर्फ़ु रो, को, पो, चो, मो, तो, अहिड़े तरीक़े सां। हाणे अचो ही पढ़ूं, रो, रे जे करे असां छा यूज़ कंदासीं, आर। ऐं ही शइ यादि रखी छॾिजो, जॾहिं ज़बर ज़ेर पेश न हुजे ऐं वाव विच में अची वञे त पोइ असांखे ओ हिकिड़ो यूज़ करणो आहे। हिन पासे ते असां घणा यूज़ कयासीं, डबल O यूज़ कयोसीं, ऐं हिते असांखे हिकिड़ो O यूज़ करणो आहे, सम्झी विया साईं। त जॾहिं बि वाव जे आॾो ज़बर ज़ेर पेश न हुजे, वाव विच में हुजे जज़म वारो, त उते असांखे हिकिड़ो O ॾियणो आहे। ही RO, रो, लाम जे करे एल, रोल, ठीकु आहे। जेकॾहिं तव्हां हिते डबल O ॾींदो त थींदो रूल, ठीकु आहे, ROOL, रूल, पर असांखे लिखणो आहे रोल। मोर, मीम जे करे, सॉरी एम, मीम जे करे लिखीसीं, वाव जे आॾो कुझु बि न आहे, इन जे करे O ॾींदासीं, मो, रे जे करे R, मोर। होत, हे जे करे H लिखंदासीं, वाव जे आॾो कुझु बि न आहे त O लिखंदासीं, ते जे करे T लिखंदासीं, होत। खोड़ खे खट जे करे असां पढ़ी आया आहियूं, पोइ हिते त केश यूज़ थींदी आहे, ऐं वाव जे आॾो कुझु कोन्हे त O ॾींदासीं, ऐं अहिड़े माड़ी जे करे असां R यूज़ कंदासीं, खोड़। घोट पढ़ंदासीं, घे, घोड़े जे करे GH यूज़ कंदासीं, छो त हे ॿिन्ही अखरनि जे लाइ इस्तेमालु थींदी आहे GH। घे जे करे बि, गैन गाली जे करे बि इहो घे GH यूज़ थींदी आहे। घो, वाव जे आॾो कुझु बि न आहे, हिन जे करे O ॾेई, ऐं टी जे करे असां टे टोपी जे करे असां टी यूज़ कंदासीं। माज़रत सां अखर कॾहिं कॾहिं हेॾे ॾे थी वञनि था, उन जे लाइ तव्हां खां माफ़ी था घुरूं। सोन, सीन जे करे एस अची वियो, वाव जे आॾो कुझु बि न आहे, O ॾींदासीं, नून जे करे एन ॾींदासीं, हे थी वियो सोन, ठीकु आहे। सन बि जंहिंखे इंग्लिश में पढ़ंदा आहिनि, पर सिंधी में जे असां को लिखंदासीं सोन त हीअं थींदो। भोग, बे भित जे करे BH यूज़ कंदासीं, वाव जे आॾो कुझु कोन्हे त O ॾेई, गे गऊं जे करे असां जी ॾींदासीं, भोग। झोक, ही शहर आहे हिकिड़ो, जे झिरकी जे करे असां JH यूज़ कंदासीं, वाव जे आॾो कुझु न आहे त उते O ॾेई, ऐं काफ जे करे के ॾींदासीं, झोक। बोड़ आहे, ॿिए बुक जे करे असां B यूज़ कंदा आहियूं, वाव जे आॾो कुझु न ईंदो त O ॾींदासीं, ऐं एॾे माड़ी जे करे असां R ॾींदासीं, बोड़। त ही जेके अखर हुया जेके तव्हांजे साम्हूं पेश कयासीं, इहो वाव ते असां जो अॼु फोकस आहे, ऐं वाव उहो जेको विच में अचे। हाणे वाव पढ़ंदासीं जेको लास्ट में अचे, त उनखे कहिड़े अंदाज़ सां पढ़ूं। ऐं हर मुमकिन कोशिश कंदो आहियां त तव्हांजो वक़्तु ज़ाया न थिए, एक्स्ट्रा ॻाल्हाइण जे बजाए कम जे तरफ़ फोकस कयूं त इहो बहितर थी वेंदो, छो त अॼुकल्ह वक़्तु कंहिं वटि
कोने को तमाम कीमती आहे हर कंहिंजो वक़्तु अचो त हाणे पंहिंजे मक़सद जी तरफ़ हलूं। हाणे ही जेको मूं लिखियो आहे बोर्ड ते ही आहे मामू। कॾहिं कॾहिं असां प्यार मां मामे खे मामू बि चवंदा आहियूं, चाचे खे चाचू चवंदा आहियूं, नाने खे नानू बि चवंदा आहियूं। ऐं राजू लालू इहे आम असांजे जेको आहे रोज़मर्रा जे गुफ़्तगू में माण्हू जा नाला इहे ईंदा आहिनि अहिड़ा। ऐं ही आहे हिन में वाव जो आॾो पेश हुयो ऐं वाव आख़िर में आहे। ही यादि रखिजो, वाव आख़िर में आयो आहे ऐं हुनजो आॾो पेश आहे। ऐं ही वाव आख़िर में आहे पर हिन जो आॾो ज़ेर ज़बर कुझु बि न आहे। ठीकु आहे, इहो यादि रखिजो। त हाणे हिननि ते असां कीअं लिखंदासीं, अचो त हिननि खे लिखी वठूं। मीम जे करे एम लॻाईंदासीं, ज़बर जे करे ए ईंदी, एम ए मन मां, इन में अलिफ बि अची वियो, ज़बर बि अची वई। मीम जे करे एम ॾींदासीं ऐं वाव आख़िर में अचे ऐं हुन जे आॾो पेश हुजे त पोइ छा थिए, पोइ असांखे इन जी जाइ ते यू यूज़ करिणो आहे, डबल ओ न आहे यूज़ करिणो। इहो यादि रखिजो, ही जेको आहे इहो न आहे असांखे यूज़ करिणो। हुन जी जाइ ते वाव आख़िर में अचे, आॾो पेश हुजे त उते असांखे छा यूज़ करिणो आहे, यू। मामू। चाचू आहे सी एच, चे जे करे ज़बर जे करे ए, वरी चे चंड जे करे सी एच आयो, वाह जो आॾो पेश आहे त यू, चाचू। नानू आहे नून जे करे एन, ज़बर जे करे ए, नून जे करे वरी मोटी एन, वरी वाह जो आॾो पेश आहे त असां हिन जाइ ते असां छा यूज़ कंदासीं, यू यूज़ कंदासीं, नानू। ॾाॾू आहे डाल ॾेडर जे करे डी यूज़ कंदासीं, ज़बर जे करे ए यूज़ कंदासीं, मोटी अलिफ हिन में अची वियो, डाल ॾेडर जे करे मोटी साॻो डी यूज़ कंदासीं ऐं वाव जो आॾो पेश आहे त इन जे करे असांखे यू यूज़ करिणो आहे। राजू आहे आर, आर ज़बर जे करे ए, जीम जे जे करे जीम जे करे जे ऐं वाह जो आॾो पेश आहे त यू, राजू। लालू एल ए एल यू, लालू। आड़ू आहे ए आर यू, आरू, आड़ू। बाबू बी ए बी यू, बाबू। बाहू आहे बी ए एच यू, बाहू। साबू एस ए बी यू, साबू। अहिड़े तरीक़े सां वाव आख़िर में हुजे, आॾो पेश हुजे त यू यूज़ करिणो आहे। जेकॾहिं वाव आख़िर में हुजे, आॾो कुझु न हुजे त कीअं थींदो, अचो लिखूं। अलमदा जे करे छा लिखंदासीं, ए। नून जे करे एन। हाणे वाह जो आॾो कुझु कोन्हे, इन जे करे ओ ॾींदासीं, आ नो। बाजो, हाँ जल्दी में लिखां थो, बाजो। टाको टी ए के ओ, टाको। काको के ए के ओ, काको। राजो आर ए जेड ओ, राजो। लालो एल ए एल ओ, लालो। तव्हांजे बि रोज़मर्रा जी ज़िंदगी में ये नाला ईंदा हूंदा, कोशिशि करे हिन फार्मूले खे अपनाइजो, तमामु आसान थींदो। बाबो आहे बी ए बी ओ, बाबो। ॾाॾो डी ए डी ओ, ॾाॾो। एम ए एम ओ, मामो। सी ए सी एच ओ, चाचो। वालो डब्ल्यू ए सी सॉरी डब्ल्यू ए एल ओ, वालो। त ही असांजी कोशिशि आहे त जेतिरो थी सघे, अक्सर करे माण्हू लिखण में ही तमामु घणियूं ग़लतियूं कंदा आहिनि। असां वटि हिकिड़ी नंढड़ी पढ़ंदी आहे ख़ुशबू, उनजो जेको नादरा मां असांखे बेफाम मिलियो, उन ते हीअं लिखियलु हुयो, खुशबू। मुंहिंजो अंदाज़ो हुयो त हिन डबल ओ जी जाइ ते यू अचे, या जेको मूं सवेल तव्हांजी ख़िदमत में अर्ज़ु कयो, ही हेॾा साम्हूं ॾिसो, ही जेको अर्ज़ु कयो आहे त ही अचे हा त तमामु बहितर थिए हा। हाणे ही लिखियलु आहे त इहे नंढियूं नंढियूं शयूं ईंदियूं आहिनि। सो ही जेकॾहिं असां हिन फार्मूले ते कोशिशि कंदासीं, कमु कंदासीं त तमामु आसान थी वेंदो। जेकॾहिं हीअ असांजी कोशिशि हीअ तव्हांखे बहितर लॻे थो कमु, त असांजे चैनल खे ज़रूरु सब्सक्राइब कजो। तव्हांजे सब्सक्राइब करण सां तव्हांखे को बि नुक़सानु न थींदो, पर असांजो हौसलो वधंदो। इनशाला ही नंढियूं नंढियूं ख़िदमतूं तव्हांजी ख़िदमत में पेश कंदा रहंदासीं। अल्लाह साईं तव्हांजो हामी ऐं नासिर। थैंक यू।